संगवारी हो, बोइर बर देख सकत हो कैसे दौड़त हे। ए मेर के संगवारी बोइर ह, जो पहली वाला खाएन ते मेर के बोइर से बहुत अच्छा लगत हे। संगवारी हो, बड़ दिन बाद हमन ह का कहिथे, का खाक मन लगिस गा? बोइर। बोइर खाक मन लगिस, त हमन खेत डहर घुसरत हन, घुसरत हन गा। का छत्तीसगढ़ी भाषा चोदू। ना गा। हमन खेत डहर जात हवन, अब बोइर कैसे हे, मीठा उठा हे, या तो नहीं, या तो फिर ना, बोइर नी फरे, ओला देखाबो पूरा। ना गा। देख सकत हो, ये हरा बोइर, वो कई ठी फरे हे गा, कई ठी नी फरे, देख सकत हो। अरे वो बोइर खाय बर हमन जात हवन। हाँ, खेत अंदर। पके होही ना त खाबो, नहीं फिर ना मुंह उथरा खा जाबो। देख सकत हो, कइसना कइसना रोड में हमन ला जाए लगत बेटा। हाथ गोड़ ला पड़त रटारट। कस कस के लगत, उतारना हिस्सा होय दे। वो मामा गोड़ भाई कांटा में। संगवारी हो, गिल्ली डंडा खेलत हे। संगवारी हो, एक ठी बोइर दिखिस, देख सकत हो, टोरत हे। ए यार, लकड़ी ल टोर रहिस, गिरिस, गिरिस हे। वहाँ देख गिरे यार, लेकिन वो गिरे हे, ताजा नहीं रहा। अभी गिराबे ते ताजा रही। एक ठी बर दौड़ गे आदमी जी। कोनो तइसे दौड़त तइसे नहीं। मीठ हवा तगड़ा। सारा कच्चा खाते तो मिठाई। संगवारी हो, मारा। अरे, कोल्लू दिला खा देख। देखा। संगवारी हो, एक ठी बहुत पक्का वाला। हाँ, बने। बड़ दिन बाद संगवारी हो, बोइर खात हन, माँ कसम, बड़ दिन मजा आ गया। सोचे नहीं कब खाएन के हम। मस्त रहा। हमर चल चोखरी बोर में जाबो। हाँ, चोखू चोखू रहिथे। हाँ। हमरो तक भी बिहा का काट डरिन जाने। मस्त जान सूते है। एक नंबर मजा आ गया। खट्टा के साथ में मीठा और नमक और मिर्चा रहती तो भारी आनंद रहती लगती। छपरी इतनी खाओ थी लगभग दिल्ली। शौक से आगे ना। संगवारी हो, देख सकत हो का का उद्यम करे लगत हे। बोइर खाय बर हमन अतका धुर आ गेन, पूरा खेत खार देख सकत हो, सांय सांय करत हे, मतलब खाली हे एकदम, कोई आदमी च नहीं हे डहर। हवा का बोइर मीठ का हे, दो आदमी दौड़ गए एक ठी बोइर बर। वाह, हा, हा, हा। भागा, भागा, दौड़ा, दौड़ा। बोइर बर दौड़ा संगवारी, मैं जाओ, नहीं मिले तैसे। रांची के हुल देखा जा। ओकर से अच्छा है। ओकर से। ए मेर के संगवारी बोइर हा, जो पहली वाला खाएन ते मेर के बोइर से बहुत अच्छा लगत हे। स्वाद है एमा। वो खट्टा रहिस थोड़ा सा। हाँ, ए मीठा है। कच्चा कटहल का छपरी का मिठाई है। दोस्ती बर है बउआ के गा। मीठ। हाँ, संगवारी हो, तीसरा पेड़ हर जात हन। दू ठिन खा के टेस्ट करके देख डरे। अब तीसरा बारी। हाँ, अब कहती मेरे गेम जी। यही मा। कहाँ, कहाँ नाम देव आज तो। हमन ऐसे निकलबो बउआ खरीदे। हाँ। हाँ, आज पूरा खेत ला घूम देथन आज। हमन ला पहली लाना रहिस ना, कना। नहीं। देख सकथो संगवारी हो, एमन जतना भी तोला यहाँ सब दिखत ना, एमन सब मोर खेत ए दे। देख सकथो, एक कुंदरा भी हमर ए दे, यहाँ डैड ह सोथे। अब पूरा देख सकथो, यहाँ से वहाँ तक पूरा हमर मन के खेत हे। पूरा जहाँ तक नजर पड़त, ततका धर के। लंबी लंबी बातें मांग के खाते हैं। 15 एकड़ खेत है यहाँ पास, वहाँ पास 15 एकड़ खेत, टोटल 30 एकड़ है और मैं एक झन बेटा हूँ अपने डैड का। लंबी लंबी बातें भीख मांग के खाते हैं। अच्छा, बड़ी मार ला। बढ़िया हा संगवारी हो, संगवारी हो, बोइर बर देख सकत हो कैसे दौड़त हे। गिरे तको ही मन मजी हाथ। ये बोल ही मतलब स्वाद दिखत तको बोले। रेमट बोरी खट्टा आ रहा है। कस का अम्मट संगवारी हो, अम्मट खट्टा। अम्मट के थोड़ा खट्टा है, कस के ज्यादा है, ज्यादा खट्टा हो भैया। आ तो मोर खेत में लेगा होगा। हाँ। कोनो एक आख ठी अच्छा से मिलतिस गा, तारीफ भस करेन सबो के। एक आख खोर बिल ल नहीं से बोइर तो मिलेच नहीं अभी तक होगे। मिलतिस अच्छा से संगवारी हो, तो का करन या तो का खोइल में भर के घर बर लेगतेन, टेस्ट मारे बर कम से कम। लेकिन एको ठी अच्छा से बोइर नहीं मिलत हे। अउ दिल्ली में वहाँ तक पूरा घूम के आ गेन हमन। ये हारे परे जी, दिमाग के टेस्ट मार के देखो। मैं देखत हूँ टेस्ट, तुम नहीं देखत। थोकन हमार बने उतना अच्छा नहीं है। फू, कड़ा है। तब खा दे। हाँ, दो ठो है। दीपचंद हिजड़ा है। दीपचंद हिजड़ा कहा तोला। एला खा देख पल्लू। संगवारी हो, देख सकत हो, ये बोइर है। दे छबरी, नहीं दस। तो आप लोग धर लेते। ये लास्ट हे संगवारी हो, ये एकर बाद हमन कहूँ नहीं जान। अगर टेस्ट करत हूँ, अच्छा लगे तो अच्छा लगे, नहीं तो सीधा हमन जाबो घर। ये सबसे मीठा, राजा। कोई कमी नहीं है भाई। यही थंबनेल बना के। हाँ। चल, आज सेल्फी लेबो। कांटा गड़ गे संगवारी हो, ओकर गोड़ में देख सकत हो। त संगवारी हो, मिलथन अपन नेक्स्ट व्लॉग में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। अभी मन बोइर खा देख सकत हो, अभी खाते छे मन हा। अब जाबो सीधा घर।